जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो और मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। तो जैसे कि आप मन ला पता है कि मैं आ हूँ अपन दीदी घर अभी, है ना। तो आज दूसरा दिन हरे, कल थोड़ा बहुत ब्लॉग शूट करे रहूँ, जेला आप मन देखे हो पिछले ब्लॉग में। तो अभी हमन जात हन कहीं बैठे बर, घूमे बर। कल भी गे रहेन, लेकिन ब्लॉग शूट नहीं करे रहूँ, आज करत हूँ। सोचे हूँ थोड़ा बहुत रिकॉर्ड कर लेता हूँ। और दीदी नीचे चल दे हे, मैं ह जावत हूँ। चलो वीडियो में बने रहो, मिलथन आगे। दीदी ह नीचे, ऊपर से नीचे आगे रिहिस हे। चल ना। चलो। हर्षित आगे गाँव गे। हाँ, रहिथे ना। बतात तो हे, बुआ घर गे रहूँ कहाथे। वो दे। चलो। पहली जाबो खाता, छोटी मन होही डहार गे। काकर घर? वो हमर। लइका मन के छुट्टी हो गई स्कूल के, अभी पेपर चलत। चलो, चलो, वीडियो में बने रहो, पहुँच के मिलता हूँ लोकेशन में। ठीक है, मिलबो आगे। ये कल शादी होत रहिस। ये स्टार्ट है ना? चल छोटी, तोर मौसी के पाँव पर चल। आगे सरोज मैडम। मिले भाभी से, याद है? वही टाइम मिले, छठी दिन तिल कहाथे। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। ये हरे जैसे सरोज। मैं आप आते हैं, मैं देखता हूँ ब्लॉग। अच्छा, वो तो कौन हरे? बुआ के बहू। अच्छा। तो वही है, बताइस हे, दलदल सिन्नी से ना मोला निन्नी के किहिस, तब मैं जान गेंव सरोज के किहिस। और बात होता है ना। डाले रहिस ना, ब्लॉग में अभी डाले रहिस मीटअप। उहे ले तीन है इसका। कौन है डाले? अभी 2 दिन रुके। श्रेया भाभी। डाले रहिस ब्लॉग? हाँ, हाँ, रहिस ना, अभी शादी में। शादी में छठी। कोई गाँव में नहीं, पहली मीटअप करे ना। वाला डाले रहिस। बात बात करत रहिस, तेला डाले रहिस। हाँ। हमार गाँव पहली बार रुके 3 दिन, वो नहीं रुके। वो बोला कि मैं जाऊँ तो रुक, बोले हमरो यहाँ आगे बैठे हुआ, इसी बात बात करिस का। दिन हो के नहीं देखा। पार्टी हो, वो हाँ, पेपर चलत रहिसे, अब गाँव गे रहिसे, काली ते। संगवारी हो, तो अभी मैं ह दलदल सिवनी में ही रुके हूँ अपन दीदी घर, और अभी 2-3 दिन रुकहूँ शायद, काबर कि मोर पति देव ह मोर लेगे बर नहीं आव बोल दिस हे अभी, और वो आही तभे जा सकथों, काबर कि मैं बस में अकेला जा नहीं सकूँ संगवारी हो, अकेला ट्रैवल नहीं कर सकूँ मैं ह, काबर कि बस वैसे सूट नहीं करे मोला तेकरे सेती, और कोई प्रॉब्लम नहीं है। तो संगवारी हो, हमन आए हन अभी रिंकी दीदी के काकी सास के घर, चाची सास घर। तो ओमन ह दिस ते मन ओकर सगे देरानी जेठानी हरे काकी सास वाला, वो दीदी ही शूट करे वीडियो ला, तो आप मन ला थोड़ा बहुत ओकर घर के होम टूर भी करवा दिस हवे। मैं ह रिकॉर्डिंग नहीं करे हूँ, दीदी ही करे हे एला थोड़ा बहुत, है ना। तो आप मन ह वीडियो ला एंजॉय करहू, और आज के वीडियो ह ज़्यादा लंबा नहीं है, छोटे से नानचुक, तो पूरा जरूर देखो संगवारी हो, और बहुत सारा लाइक कमेंट शेयर कर दू। और 1-2 दिन यहाँ रुकहूँ तो देखथों यहाँ के अउ नया नया अच्छा अच्छा ब्लॉग बनाहूँ, आप मन ला दिखाहूँ। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो, एंजॉय। ले देखा का था ऊपर ले भाई, देवर आवत हे। ये हरे सबसे छोटे। ऊपर में सो रहे हैं। संगवारी हो, तभी हमन पहुँच गए घर, है ना? बहुत टाइम तक गोठ बात चलिस हे, बैठे रहे वहाँ, और अभी हमन घर पहुँच गए हवन। और अभी एकर प्राची है, देखो काय बनात हे, पेंटिंग करत हे, एक नंबर आर्टिस्ट हरे संगवारी हो, फुल टैलेंटेड लइका। प्राची, दिखा ना तो रहे ला, देखो काय बनात हे, अपन मोबाइल ला सजात, मोबाइल कवर ला, मतलब देखो कुछ ऐसे ही बनाही है। एमा बने हे ना, सेम बनाए के पूरा कोशिश करत हे, अउ शायद बनत भी हे थोड़ा, है ना। तो चलो देखथन, फाइनल रिजल्ट ल देखाहूँ लास्ट में। अउ ये है ना, मतलब ऐसे पेंटिंग कंपटीशन में भी गे रिहिस दिल्ली ना, वो यहाँ अपन स्कूल में जीते भी रिहिस, फर्स्ट प्राइज रिहिस का, फर्स्ट प्राइज मिले रिहिस ला, कई इनाम मिले रिहिस प्राची ला ना प्राची। दिल्ली सैर करके आइस हे पूरा फ्री। ये अपन पापा असन हे, पापा एकर शर्माथे, तइसने वो शर्माथे। अउ कई लास्ट में दिखाहूँ संगवारी, तो चलो अभी वीडियो में आप मन बने रहो, आप मन ला बाद में मिलता हूँ, तब तक के लिए बाय। अभी रात के ना 10 बज गे, अभी हमन खाना खाबो। 10:30। साढ़े में बन गए मॉर्निंग वॉक। मॉर्निंग वॉक नहीं, नाइट वॉक। नाइट आउट कथे का? हमन एक भी नाइट आउट कथे का? नाइट। तो रे हर्षित, हर्षित, नाइट आउट है। कुछ बोलना चाहता? अपन बुआ घर गे रहिस हर्षित हा ना, हर्षित। घूमे बर। का का खाया है, बता। मैं बहुत कुछ खाया, बहुत बुआ खोइसे। हाँ, बहुत कुछ खाया। के दिन रहे? 5 तारीख को गए हूँ, 11 तारीख के 6 दिन। 6 दिन रहे हे अपन बुआ घर। संगवारी हो, अभी हमन खाबो खाना पीना, खाना पीना बन चुके हे रे, है ना? तो चलो, व्लॉग में ज़्यादा कुछ शूट नहीं करे हूँ आज, ये के व्लॉग यहीं तक है, छोटे से नानचुक। आप मन ला आज की वीडियो अच्छा लगी तो लाइक, कमेंट, शेयर कर दो, चैनल में रहो तो सब्सक्राइब कर दो। मिलते हैं अच्छा से नया व्लॉग में, इसलिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, राधे राधे।